जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। भारत बांग्लादेश के सीमा म बीएसएफ ह 7.480 किलोग्राम चांदी के आभूषण के संग एक तस्कर ला करिस गिरफ्तार। इलाहाबाद हाईकोर्ट ह कहिस, बिजली उपभोक्ता ला गलत बिल भेजना आपराधिक कृत्य, 14 मार्च के होही सुनवाई। छत्तीसगढ़ ले बनारस जात रहिस बस पलटिस, कवर्धा के 12 साल के लड़का सहित तीन के मौत, 30 ले ज्यादा घायल, पांच के हालत गंभीर। रायपुर म कार पलटिस, एक स्टूडेंट के मौत, एग्जाम के बाद घूमे निकले रहिस चार दोस्त, सड़क ले 20 फीट नीचे गिरिस कार, एक के जान गईस। दंतेवाड़ा म 5 दिन म चार मर्डर, अब पत्थर ले सिर कुचल कर युवक ला मार डालिस। नक्सली के गढ़ के हे इलाका, एक दिन पहिली अधेड़ के हुए रहिस हत्या। उत्तराखंड म अब तक यूक्रेन ले पहुंचिस 175 नागरिक, 124 नागरिक के परिवार ला हे ओखर मन के लौटे के इंतजार। मारियुपोल म फेर शुरू होइस नागरिक ला बाहिर निकाले के काम, बिना दाना पानी फंसे हे लोगन, सीज फायर टूटे म थमे रहिस निकासी। भारत ह करिस विश्व कप म जीत ले आगाज, पाकिस्तान ला 107 रन ले हराइस, लगातार 11वीं बार दीस शिकस्त। कांकेर म भाजपा नेता के घर वन विभाग के छापा, 2 लाख के अवैध लकड़ी जब्त। कानपुर के चकेरी एयरपोर्ट म टलिस बड़े हादसा, लैंडिंग के दौरान इंजन हुइस फेल, रनवे ले भटकिस विमान। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।